डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चनपटिया। हमके बता दी भोला, हमके बता दी भोला, भंगिया कहे रउआ भावेला, भंगिया कहे रउआ भावेला। हमके बता दी भोला, भंगिया कहे रउआ भावेला, भंगिया कहे रउआ भावेला। काहे न मिसरी मलाई रउआ खाई, सब कोई है बतावेला। हमके बता दिए भोला, भंगिया कहे रउआ भावेला, भंगिया कहे रउआ भावेला। भंगिए के पीले भंगिए से जीले रउरा है सुने ना भोले दानी, भोले दानी, भोले दानी। भंगिए के पीले भंगिए से जीले रउरा है सुनी ना भोले दानी। कौन बनाता न चले ला पाता, सब कोई भंगिए चढ़ावेला। हमके बता दिए भोला, भंगिया कहे रउआ भावेला, भंगिया कहे रउआ भावेला। Recording by Happy Digital Recording Studio चनपटिया। बन के कावड़िया हो देवघर नगरिया हो, आइल बा सारा जमाना जी, जमाना जी, जमाना जी। बन के कावड़िया हो देवघर नगरिया हो, आइल बा सारा जमाना जी। राहुल राजधानी राइटर धीरज उज्जवल के संगे बोलावेला। हमके बता दी भोला, भंगिया कहे रउआ भावेला, भंगिया कहे रउआ भावेला। हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सावु विवाह भवन के पीछे वार्ड संख्या 6 चनपटिया।